सब्सक्राइब करी और घंटी भी दबाई। आपके एक सब्सक्राइब हमारा खातिर सोना के सिक्का के बराबर बा। जय भोजपुरी, आप सबके टॉप 10 भोजपुरी चैनल में स्वागत करतनी। और आज आप सबके बीच में लेकर आगिल बनी एक और बड़ा रिपोर्ट। जोन बड़ा रिपोर्ट जुड़ल बा पावर स्टार पवन सिंह जी के तरफ से। आप सबके बता दी कि भोजपुरी में 3-4 दिन से बस एक ही वीडियो घूमत नज़र आ रहा बा, जोन पे साफ साफ लिखल नज़र आ रहा बा कि पावर स्टार पवन सिंह जी घमंडी हो गया है। आप सबके बता दें कि पावर स्टार पवन सिंह जी और एक छोटा गायक जोन की भिड़ंत भई रहे आज से 1-1.5 साल पहले। आप सबके बता दें कि जोन रिकॉर्डिंग वायरल हो रहा बा आज नहीं बल्कि 1.5 साल पहले के बा। आप सबके बता दें कि वो अक्षरा सिंह पे गाना गिर रहन, जोन गाना के बोल रहे अक्षरा जैसन लभर चाही, जोन पे पावर स्टार पवन सिंह जी उ गाना के ब्लॉक करवा दिले रहन। केहू के नाम पर अगर गाना गावल जी तो ओकरा के ब्लॉक करवा ही देवेला लोग। ये चलते पावर स्टार पवन सिंह जी भी उ गाना के ब्लॉक कैले। ओकरा बाद सिंगर फोन कैले, ओकरा बाद पावर स्टार पवन सिंह जी और सिंगर में थोड़ा सा गर्मा गर्मी भइल। ओकरा बाद उ रिकॉर्डिंग पूरा तरह से वायरल हो गई। आज उस समय वायरल ना बल्कि 1.5 साल बाद ही वायरल हो गई, जोन में कुछ लोग अपन अपन प्रतिक्रिया देते नजर आ रहा बा कि पावर स्टार पवन सिंह जी घमंडी है। कुछ लोग कहते कि ठीक है। ऐसा में आप सब हमरा के कमेंट में जरूर बताइन कि आप सबके पावर स्टार पवन सिंह जी कैसा लागेलन। ये आप सब कमेंट में जरूर बताइन। जय हिंद, जय भोजपुरी।